टाटा, बाय बाय, बाय बाय, फिर आबे आए। हाँ, हाँ, मत आ, जाओ, जाओ, जाओ। कहाँ मारत रहे? ले दे के उमन इतना दिन बाद गे रहिसे, 25-26 दिन बाद, अउ तैं हमला बुलात रहे हस। तो सबको छोड़ भाई, भगवान से दुआ करबो कि सना मेहमान आबे मत करे कोनो को झने। समझ गे? तब परेशान हो जाथे आदमी मन। पूरा, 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 पूरा हेडेक हा सिर में आ जाइथे, उतना सिर दर्द देथे। आबे मत करे भाई सना मेहमान कोनो। अउ आही ते बोले का, ज्यादा दिन मत रुके करे। अरे आबे मत करे भाई कोनो इसना, हाथ पकड़ो इसना मेहमान मन के। ठीक भैया, लेट लगिस, लेकिन कम से कम गइस तो, है ना? भगवान करे भैया, उसना मेहमान एको झिन मत आए। तोरे खानदान मन तो इसने करथे जे मन तम। अरे तो ठीक है ना भाई, कोकरो खानदान है, लेकिन आ तो जथे ना, तो भगारबे थोड़ी मेहमान मन ला, ते बता ना ते। मेहमान तो मेहमान होथे ना। इतना इतना हर बर्तन धोत रहे हो, पूरा उनका बर खाना बनात हो, डेचकी डेचकी खाना सब्जी बना के देत रहे हो। मैं तो नौकर बस हूँ ना तुम्हारे घर के। उनका खुद कभी तो शरम आना चाहिए, एक एक डे, 20-25-25 दिन तक रही, समझना चाहिए ना। तो कुछ बोलना चाहिए ना, मत रह ज्यादा दिन। कैसे बोलबे भाई, तब बता, तो मेहमान आहे तो वो भी बिना बुलाए आ जाथे। अब आथे तो ठीक है भाई, आथे कोई घर में रुकथे, राखथे, ठीक करथे, एक दिन, दो दिन, तीन दिन रुकथे, चल हफ्ता भर, चल कुछ काम है तो 20-25 दिन रुक जाथे पूरा। अरे ना, 20-25 दिन लगिस पता है, लेकिन चल दिस कम राहत तो मिलिस हे। हाँ, तो 20-25 दिन बस लगाथे, मतलब 20-25 दिन, हाँ, एक साल कस लगाथे जाने। कैसे? उमन एती ले ओ कहाथे पानी दे दे, ओ कहाथे गरम पानी कर दे, ओ कहाथे बना दे, वो बना दे। तो ठीक है ना भाई, चल तो दीस ना, ले दे। हाँ, तै तो काम करके रात के आत रहे, तोला का फर्क पड़ी? अरे, तो रात की थोकन ताना सुन लेत रहे, ओखर मैं दिन भर सुनत रहे। अरे, तो चल तो दीस कम। अतके दिन ले ऐसे कोनो बहुना मन हा। अरे, तो उनका खुद शरम नहीं लगता, हम का करिन बता। तोल जाना, मोला परेशान करती जाने। भैया, भाभी, मैं आ गए। पिछले बार आ रहिस भगवान, ते डेढ़ दो महीना में करिस हे। पता नहीं ये बार आत हे त कै महीना में जाहे, भगवान जाने। एक झिन ले फुर्सत नहीं मिले, दूसरइया फिर आ गे। कुछ आइडिया बना ना। का आइडिया बनाबे, हमार आइडिया निकाल दी। अब बहुल झेलबो डेढ़ महीना। हाँ, बता ना। अउ भाभी, पाँव परत हँव। अउ भैया, खुश रह। खुश रह, खुश रह। सब बढ़िया? हाँ, एकदम मजा में। तो अचानक कैसे आ गए थे? आ गए, वैसे आँख मन लगिस भैया। तो अब्बड़ दिन हो गइस देखे, भौजी होला अब्बड़ दिन हो गइस देखे, तो आ गए। सुन ना, सुन ना, अउ जल्दी चल देबे, हाँ? का कहे भौजी? कुछ नहीं, कुछ नहीं। सुन ना भाभी, जान मोर बर चाय बना के लाबे, मैं थक गए हूँ ना। अउ ना सुन ना, अदरक वाला लाबे अउ मस्त दूध डाल देबे अउ तोसो लेके आबे संग में, भूख लागत बिहान के नहीं खान। जा। अतका टाइम के निकले। जा, जा, जा। जा, जा। जल्दी लेके आबे, भूख लागत मोला। तोसो ले आबे बन। सुन ना भाभी। हाँ, का? चाय तो उसमें मोर पेट नहीं भरिस, जान मैगी वैगी बनाबे मोर बर। जान, जान भाभी, मोर अच्छा भाभी है ना। जान, जान। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। सही में बहुत थोड़ा बढ़िया बनाबे, वहाँ बिकट कस के भूख लागत, सही में चाय तो उसमें कहाँ पेट भरता हूँ, समझत हस ना, जान। जान, जान। हाँ, हाँ। सुन भाभी, मोमोज या फिर पिज्जा बनाए आथे का तोला? नहीं आए भगवान मोला। तो चल ना बिरयानी बना देना, सामने में चिकन दुकान है, चल ना भैया ल कहिबो। चल ना भाभी, बहुत कस के भूख लागत भाभी, चल ना, चल ना। हाँ, चल, चल, चल। अउ मोर अच्छा भाभी, thank you भाभी। सुन ना नोनी। हाँ भाभी। दिन भर जात तो मैं सब काम ल तोरेच ल करत हूँ, है ना? त थोकन ना दिन सब गमला मन सूखा पड़ गए, बहुत टाइम मतलब कल के पानी डला है, आज नहीं डला है। जा पानी डाल दे नोनी। भाभी, अभीच्चे खाना खा, पेट दर्द करत हे, उतना बड़े सफर ले आए, थोड़ा रेस्ट करे देन भाभी। प्लीज भाभी, थक गए, कल कर दे पक्का भाभी, सही में। त मोर बत्ता करे, महूँ तोर बर कल कर दे, ठीक? कल गमला में पानी डाल दे। हाँ, हाँ, अभी आराम करो ना भाभी, सॉरी भाभी। का हो गया? एक ही दिन होए होला आया, पूरा मोर माथा के ऊपर चढ़ के नाचत हे। आ हे ना, तब ले सिर में तांडव करके बैठे। अउ तैं खुद देखे हस, आइस त कैसे चाय लेके आबे, अदरक वाला लेके आबे, बिस्किट लेके आबे, तोस ले भगवान। का करा? भगाए के प्लान कर ना। अब बोले हो तेनो त नहीं सुने हो, का बोले हो तोला? अरे, तो कैसे तक कोई लो बोल दे प्यार बता न तैं। का हो गया फिर, का बोलत रहिसे? आइस हे, तोस खाइस, थोड़ा देर बाद मैगी बना के बोलिस। ओ मोर अच्छा भाभी, मोर प्यारी भाभी। फिर? हाँ, बिरयानी तको बनाए हो ओखर बर। अरे, अब मैं बोले हूँ ओला कि जावा ना जी, थोड़ा से गमला मन में पानी डाल देवा बोल के, तो उतना भर के एक ले कर दिसे। तो का करे जाए, बता ना, कहते हैं। कुछ बोलो तो नहीं सकत मेहमान मन ला। काबर नहीं बोलबे, अइसने करथे ते मतलब बोले ल पड़थे, समझ आई? अरे वो सब हटा भाई। ते घर ले जाए के ही रात। ले, मैं कुछ प्लान बनात हूँ, चल जाते हैं अभी, जा, चल जा। बैठ सोनू। का करत नोनी? कुछ नहीं भैया, बैठे हूँ। ते पढ़ाई वढ़ाई नहीं करत का? करथा भैया। त हो गे तोर पढ़ाई? या, मैं बिन पढ़े पास हो जाता हूँ। हाँ। तो तोर दाई ददा नहीं बोलिस का घर आय ला? अरे फोन लगाए रहिस हे, त मैं कहिथंव इहाँ बड़ी भैया भाभी मन मस्त हे, इहें रहिहूँ कहिके, अभी रहा 4-5 महीना अभी अउ रहिहूँ। सुन ना नोनी। हाँ भैया। त स्कूल नहीं जास का? अरे मैं बिन पढ़े पास हो जाता मैं, हाँ। कैसे? हो जाता मैं बिन पढ़े पास। अउ तोर दाई ददा फोन नहीं करिस का तो जाए बर? अरे कर रहिस भैया, तो मैं इहाँ मना कर दियो। कैसे? इहाँ भैया भाभी मन अतका सुंदर हे, मैं नहीं आऊँ मैं कहिके। तो जल्दी आ नहीं बोलत रहिस हे? नहीं बोलिस, मैं तो इसने 4 महीना ओकर, 4 महीना ओकर घर इसने गुजार लेता हूँ। पूरा साल गुजर जाथे। तो? तो कुछ काम बुता नहीं रहे तोर? नहीं रहा है, ऐसे रही। त अपन घर में रहिथे त मस्त उहाँ कुछ कहीं काम करते हो, दाई ददा के हेल्प होती, जैसे कहते हैं। अउ तोला बने कहीं काम कहिबे त धुनवा दी तोर भैया उहें ला बने। नहीं भाभी, तुहरे ना मोला अच्छा लगथे, मैं इहें रही हाँ अभी। वो सब कुछ छोड़ नोनी, कई झिन पता नहीं कैसे कोखर घर में 1.5 महीना, 2 महीना रहिथे, पता है? तब शरम आदमी ला शरम नहीं लगे, कैसे पड़े रहिथे ओकर घर में ना। हाँ भैया, सही बात, सही बात, खराबो नहीं लगा, कई झिन अरे आदमी घर में रहिथे ते जंजाल जाने, पहुना संग आथे त पूरे घर अउ ओतको में भाई डिमांड करथे, ये बना दे, वो बना दे, हम तो भाई कोखर घर जाथन ना नोनी, सही में। हाँ भैया। 2 दिन नहीं रह सकन। हाँ भैया, कई झिन ओइसने नहीं शरम रहिथे। कामो नहीं करे, ऐसे लगथे। ठीक, तो? कैसे खराबो नहीं लगा भाई, मन ला भगवान कैसे बनाए होही नहीं मन ला। तो सही बात भैया, एकदम ठीक हो इसना आदमी मन हर तो छी। देख नोनी, इतना बेले जो बोलत रहे, मैं तोही ला बोलत रहे, खराब लगथे। तो इतना दिन लाया थी, रहत हस, खात पियत दुनिया भर काटत, तो खराबो नहीं लगा। छे भैया, कतका बढ़िया मजाक कर लेथस तहू, माने पड़ी। मजाक नहीं करत, तो इसला कहा थे। अरे भाभी, तहू कतका बढ़िया मजाक कर लेथस भाभी। जा, ये सब ला छोड़, जा मोर बर चाय बना के लाबे, अदरक डाल दे। आजा, मस्त मजाकिन हस तहू, जा, जा। का हो भैया? अरे, अंठी अंठी रात में। अरे, सब कमजोरी के वजह से। अरे, चल जा तो मुर्गा लेके आ, खाबो तब ठीक ताकत आही, जाने।